कोनो जगह देख लेतेंव, कोनो जगह भेंट लेतेंव मन के संगवारी, राधा के बनवारी, जाके संग मा सपट जातेंव, जाके अंग मा लपट जातेंव। खोजत रहिथंव माने मन मा, बिधुन हो के तोला, बिधुन हो के तोला। गिरौदपुरी धरती चारों धाम बन गे बाबा मोर, छत्तीसगढ़ के माटी मा महान बन गे गा। गिरौदपुरी धरती चारों धाम बन गे बाबा मोर, छत्तीसगढ़ के माटी मा महान बन गे गा। सादा झंडा दुनिया में महान बन गे बाबा मोर, सादा झंडा दुनिया में महान बन गे गा। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं हरव मनोहर अउ आप मन ह देखत हव मनोहर पटेल यूट्यूब चैनल, जो चैनल के माध्यम से हमन ह छत्तीसगढ़ के लोक कलाकार मन ला आप सबके बीच म ला के रूबरू कराते रहिथन। तो संगवारी हो, अभी हमर साथ म हवय छत्तीसगढ़ी लोक कलाकार, साथ म ही दूरदर्शन के भी कलाकार हवय किरण भारती जी हवय, जेखर मन से अभी हमन ह गोठ बात करबो, आप सबके बीच म रूबरू कराबो। तो किरण भारती जी, आप मन के हमर यूट्यूब चैनल म स्वागत हवय, अभिनंदन हवय। जय जोहार संगवारी हो। तो भारती जी, अभी हमर मन के जो गोठ बात हे, ह सरलघा आघू चलबे करही। ओखर से पहिली हमन ह चाहत हन एकाक आप मन ह गीत सुना रहिते, फिर जो गोठ बात हे, ला सरलघा आघू बढ़ातेन हमन ह। बिल्कुल, सबसे पहले तो आप ला बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ कि आप इतना दूर से हमर घर तक आए हो, और इसलिए और धन्यवाद देना चाहत हूँ कि जितना भी कलाकार है छत्तीसगढ़ के कोना कोना में, वो सब ला ढूंढ के आप निकालत हो और वोला एक प्लेटफॉर्म देवत हो आगे बढ़े के, इसलिए आप ला बहुत बहुत धन्यवाद है। और ठीक है पटेल जी, मैं आप ला एक गाना सुनावत हूँ। एक ऐसे गाना है जो लेडीज के ऊपर आधारित हवय। एक महिला जब जन्म लेथे तो जन्म से ओखर मृत्यु तक का का होथे, सिर्फ एक ही गाना में पूरा मैं ओला दर्शा दिए हूँ। तो दो लाइन आप ला वो गाना गा के मैं सुनावत हूँ। तिरिया जनम झन देबे वो दाई वो, तिरिया के दुख बड़ा भारी। तिरिया जनम झन देबे वो दाई वो, तिरिया के दुख बड़ा भारी। तिरिया के जाति ला दीदी माने सब पापिन भारी। तिरिया के जाति ला दीदी माने सब पापिन भारी। गर मा फांदाई गेरवा डोरी वो दाई वो, नारी के दुख बड़ा भारी। तिरिया जनम झन देबे वो दाई वो, नारी के दुख बड़ा भारी। बहुत ही सुघर भारती जी आप मन के गीत है। तो आप मन ह बताए रहिते कि आप मन के रहना कहाँ होथे, आप मन के पैदाशी गांव कहाँ हवय? मोर रहना तो पामेगढ़ म होथे और मोर पैदाइशी गांव भी पामगढ़ हे। शिक्षा दीक्षा सब पामगढ़ से लिए हौं और शादी होके मैं यहाँ से कुछ दूर, एक गांव हे चुरतेला नाम के, वहाँ मैं गए रहे हौं। तो ओखर बाद शादी के कुछ दिन बाद ही हमन यहाँ आ करके पामगढ़ में अपन घर वर बना के रहिथन, यहीं रहिथन, यहीं के अब मतलब रहवासी हो चुके हन हमन ह। अच्छा, और आप मन के जो संगीत लाइन के सफर के बात करिन तो बताए रहिते शुरुआत आप मन के कैसे होइस, कैसे रुझान ले आप मन ह संगीत के प्रति? संगीत के प्रति बहुत स्ट्रगल भरे लाइफ रहिसे, बहुत मतलब दयनीय स्थिति से गुजरते हुए हमन यहाँ पे पहुँचे हवन कलाकारी लाइन में। और परमेश्वर के अनुग्रह है और हम सब पूरा जनता के आशीर्वाद है जो आज हमला ये मुकाम तक पहुँचाए है। तो पूरा छत्तीसगढ़ के जनता ल मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ। Thank you. अच्छा, तो जैसे आप मन ह आघू बढ़े ह, तो आगे चल के आप मन अउ कहीं विशेष शिक्षा ले हव, और फिर आप मन के जो पहला एल्बम रहिस हे, कहाँ, कौन सा कंपनी में करा रहे हो, आप मन बताए रहिते हो। बहुत बढ़िया बोले हो। एक बहुत ही फेवरेट गाना है मोर, जे गाना से पहले तो एंकरिंग करत रहे हूँ मैं। हाँ। एंकरिंग करे हूँ, ओखर बाद फिर ये सिंगिंग के क्षेत्र में कदम रखे हूँ। तो मोर सबसे पहला गाना रहिसे और सबसे पहला एल्बम टूरी रंगरेली, जेन म दिलीप षड़ंगी जी भी आवाज़ दिए रहिसे और सुनील सोनी जी भी आवाज़ दिए रहिसे वो में। और मोर सबसे पहला एल्बम वही रहिसे वह, जेन हर सुंदरानी वीडियो वर्ल्ड और केके कैसेट कंपनी, दोनों कंपनी से रिलीज होए रहिसे एक साथ, वहीच कैसेट, वहीच गाना। अच्छा। तो ओमा के एक गाना मोर बहुत ही फेवरेट है, जिस गाना से मैं पहले शुरुआत करे हूँ गाना के, वो गाना मैं आप ला गा के सुनाना चाहत हूँ। बिल्कुल, सुनाते हो। कोनो जगह देख लेतेंव, कोनो जगह भेंट लेतेंव, मन के संगवारी, राधा के बनवारी, जाके संग मा सपट जातेंव, जाके अंग मा लपट जातेंव। खोजत रहिथंव माने मन मा, बिधुन हो के तोला, बिधुन हो के तोला। देखइया मन कहिथे संगी, बही पगली मोला, बही पगली मोला। आजा ना तीर मा तैं, मोरी जिनगी मा तैं, आजा ना तीर मा तैं, मोरी जिनगी मा तैं, मन के संगवारी, राधा के बनवारी, जाके संग मा सपट जातेंव, जाके अंग मा लपट जातेंव। तो बहुत ही सुघर आप मन के जो पहला एल्बम रहिस हे हा। तो भारती जी, अभी अवइया दिन म आप मन के अउ कौन कौन सा नवा नवा आप मन हा गीत संगीत लेके कौन कौन सा आप मन हा आवत हा, बताए रहिते हो? हाँ, बहुत बढ़िया गाना आने वाला है अभी मोर। मोला भी बेसब्री से इंतजार है। बहुत सुंदर गीत है और ये गीत ला खैर जब रिलीज हो जाही, ओखर बाद आप सब ला सुने बर मिलही। फिर भी दो लाइन मैं आप ला गुनगुना के बता देत हूँ। पटेल जी, एक ऐसे गाना आप ला सुनात हूँ मैं, अभी आने वाला जो है, एक लाइफ होथे, जिंदगी होथे, जो स्ट्रगल भरे होथे, और कहीं ना कहीं ये मोर जिंदगी से भी जुड़े है ये गाना हर। तो ये ला बहुत दिल से गाए हूँ। वैसे तो हर गाना ला दिल से ही गात हूँ, फिर भी कुछ ज़्यादा ही ये गाना में लगाव है, और बस इसीलिए मोला बहुत बेसब्री से इंतजार है ये गाना के। तो दो लाइन मैं आप ला सुनावत हूँ। कैसे कटही ये जिनगी गुने ला होगे, कैसे कटही ये जिनगी गुने ला होगे, कैसे कटही ये जिनगी गुने ला होगे, कैसे कटही ये जिनगी गुने ला होगे। टुटहा सूपा कस ये ला तूने ला होगे, टुटहा सूपा कस ये ला तूने ला होगे, तूने ला होगे दीदी, तूने ला होगे। कैसे कटही ये जिनगी गुने ला होगे, कैसे कटही ये जिनगी गुने ला होगे। बहुत ही सुघर आप मन के जो अवइया गीत हवय। तो आप मन ह बताए रहिते कि अभी तक आप मन कतेक सारा एल्बम कर चुके हो, कतेक सारा आप मन ह मंच कर चुके हो? मंच और गाना तो अनगिनत है पटेल जी, एला बता पाना मुश्किल है, काबर कैलकुलेट करे ला पड़ही शुरू से लेकर के अब तक के, काबर कि गाना गा देथों, उसके बाद मैं भूल जाता हूँ, यही मोला बीमारी है। कौन सा गाना मोर ये भी याद नहीं रहे, जब चलथे तो मोला याद आथे कि हाँ, ये गाना ला तो मैं ही गाए रहे हूँ का, ऐसे करके। हाँ। अउ आप मन के शिक्षा दीक्षा के बात करिन त कहाँ तक आप मन के पढ़ाई लिखाई हो हे, बताते हो? हाँ जी, मोर शिक्षा दीक्षा के बात है तो मैं 12वीं तक करे हूँ और ओकर बाद तो फिर कुछ कारणवश पढ़ाई नहीं कर पाए, फिर मैरिज कर लिए, शादी हो गिस और ओकर बाद फिर अपन ये सांस्कृतिक लोक कला मंच मैं चलात हूँ अभी। और मोर मंच है किरण भारती लोक कला मंच, लोक रंजनी। अच्छा। मोर संस्था के नाम है। अच्छा, और जैसे आप मन ह छत्तीसगढ़ी आप मन के लोक संस्था चलथे, आप मन काफ़ी जगह प्रस्तुति देथव, आप मन के गीत ला बहुत ही मया दुलार भी मिलत रहिथे। तो आप मन के जब प्रस्तुति देथव, साथ में बहुत सारा छत्तीसगढ़ के दर्शक मन ह आप मन के गीत संगीत ला सुनथे, कैसे लगथे आप मन ला जब अतेक मया दुलार मिलथे? बाप रे, उतना टाइम के खुशी, वो खुशी ला का बता सकूँ। अगर दिखाए के होतिस तो दिखा देतेंव, लेकिन हम महसूस करथन, इतना अच्छा लगथे, इतना खुशी लगथे, अपार खुशी लगथे, बहुत ज़्यादा। तो आप मन के संस्था भी चलथे लोक रंजनी, तो बताए रहिते एकर शुरुआत आप मन ह कब से करे हव और कौन कौन आप मन ह एला चलात हव? ये हमर बहुत पुराना संस्था है। पहले तो किरण भारती नाइट स्टार के नाम से चलत रहिस हवय, ओकर बाद फिर हम लोक रंजनी ओकर नाम ल बदल दियन, लोक रंजनी रखेन। और ये संस्था ला हमन पार्टनरशिप में चलात हवन हा। और वैसे भी पार्टनरशिप नहीं, पार्टनर, लाइफ पार्टनर हरे मोर, जेन ला अभी अभी 2021 में देवादास राज्य अलंकरण से सम्मानित करे गए हे आदरणीय हृदय प्रकाश अनंत जी, जेन हर मोर लाइफ पार्टनर है, तो हम दोनों मिल करके चलात हन। अच्छा, और भारती जी, हर कोई कलाकार के पीछे या कोई भी इंसान होथे, आघू बढ़े म एक खास इंसान के हाथ होथे, तो आप मन कोन ला श्रेय देना चाहा आप मन के अतेक आघू बढ़े म? मैं एकर श्रेय तो देना चाहूँ मोर बहिनी ला, जानकी ला, जानकी गुलेरी जी, जेन भगत गुलेरी के अभी वाइफ हे, तो ओन ला मैं दे, काबर कि मोर मैरिज के पहले मैं ये लाइन ला, ये सफर ला चालू कर चुके रहें, तो एकर श्रेय मोर बहिनी ला जाथे, काबर कि मैं बिल्कुल ये क्षेत्र में आना नहीं चाहत रहेंव। और मोर बहिनी मोला प्रेस करिस कि आना हे, ऐसे करना हे, गाना हे, बजाना हे, तो फिर मोला भी इंटरेस्ट लगिस और मैं ये लाइन में आ चुके हूँ। तो एकर श्रेय मैं मोर बहिनी ला देना चाहत हूँ, बड़े दीदी ला। अच्छा, और आप मन से हमन ह विदा लेथन, ओखर से पहले हम चाहत हन एकाक सुघर असन अउ गीत हमर दर्शक मन ला आप मन ह सुना रहितेव। मैं आप ला एक बहुत ही बढ़िया गाना सुनात हूँ, जेन ह छत्तीसगढ़ में मोला स्थापित करिस। बाबा जी के, गुरु घासीदास बाबा जी के बहुत बढ़िया भजन हे, गिरौदपुरी मेला के ऊपर में ये गाना ला हम दर्शाए गए हन, तो ये गाना ला मैं आप ला सुनावत हूँ। गिरौदपुरी धरती चारों धाम बन गे बाबा मोर, छत्तीसगढ़ के माटी मा महान बन गे गा। गिरौदपुरी धरती चारों धाम बन गे बाबा मोर, छत्तीसगढ़ के माटी मा महान बन गे गा। सादा झंडा दुनिया में महान बन गे बाबा मोर, सादा झंडा दुनिया में महान बन गे गा। सादा झंडा दुनिया में महान बन गे बाबा मोर, सादा झंडा दुनिया में महान बन गे गा। गिरौदपुरी धरती चारों धाम बन गे बाबा मोर, छत्तीसगढ़ के माटी मा महान बन गे गा। गिरौदपुरी धरती चारों धाम बन गे बाबा मोर, छत्तीसगढ़ के माटी मा महान बन गे गा। बहुत ही सुघर आप मन के ये बखान। तो भारती जी, जतेक भी अभी आप मन ला देखत हवय, दर्शक हवय, जतेक भी संगीत प्रेमी हवय, जो आप मन के गीत संगीत ला मया दुलार देथे, पसंद करथे, ओखर मन से आप मन ह कुछु कहा, कुछु अपील करा, कुछ मैसेज देना चाहव आप मन? बिल्कुल अपील करना चाहत हूँ। बिल्कुल, जब तक मोर जिंदगी हे संगवारी हो, मोर छत्तीसगढ़ के संगवारी हो, जब तक मोर लाइफ हे, मोला अइसने प्यार देवत रहिहव, अइसने मया दुलार देवत रहिहव। आप हो, जब तक आप मन के ताली के गड़गड़ाहट हे, तो मैं किरण भारती हूँ, तो आप मन मोला अपन मया दुलार आशीर्वाद बिल्कुल दहव। धन्यवाद। जी, अउ आपो मन ला धन्यवाद, जो ह आप मन हमर चैनल म आए, अउ आप मन के जो संगीत के सफर रहिस हे, अपन जुबानी हमर सबो दर्शक मन के बीच म रखे, धन्यवाद आपो मन ला। आप ला भी बहुत बहुत धन्यवाद, इतना गर्मी में, कड़ी धूप में आप यहाँ तक पहुँचे हो, बहुत बहुत धन्यवाद। और इसलिए एक बार फिर पुनः मैं आप ला धन्यवाद देवत हूँ। आप इसी तरह से अपन काम ला जारी रखव, और जितना भी हमर छत्तीसगढ़ में छोटे से छोटे, बड़े से बड़े हमर कलाकार संगवारी मन हे, भाई हे, बहिनी हे, वो सब ला खोज खोज के आप मन अपन चैनल के थ्रू ओ मन ला आगे लावव, आगे बढ़ावव। जी, धन्यवाद। तो संगवारी हो, अभी हमर साथ म रहिस हे छत्तीसगढ़ के जाने माने कलाकार रहिन हवय, छत्तीसगढ़ी लोक कलाकार, जो मन ह दूरदर्शन, आकाशवाणी, सबो प्रकार के जो प्लेटफार्म हवय, ओमा अपन प्रस्तुति कर चुके हवय। किरण भारती जी मन रहिस हे, जेकर सैकड़ों गाना आप मन ला सुने बर मिल जही, जो मन ह अपन जुबानी, अपन जो संगीत के सफर रहिस हे, आप सबके बीच म रखिन हे। अउ आप मन ला पता हे, इसी हमन छत्तीसगढ़ के लोक कलाकार मन ला आप सबके बीच म रूबरू कराते रहिथन। तो अगर आप मन ह हमर चैनल म नवा होहा, तो चैनल ला सब्सक्राइब कर लेहव, बेल आइकन ला भी दबा लेहव, जेकर से आप मन ला नवा नवा वीडियो के जानकारी ह मिलते रही। तो चलो फिर मिलबो कोनो नवा पहुना के साथ, ऐसे ही गोठ बात करते हुए। तब तक के आप जम्मो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।